स्थिति की छै। अगर हम भाषा विशेष पर बात करबै, भाषा लेखन पर बात करबै, तऽ ई बात समझमे अयतै कि हमरो लेखक कविगण ने साहित्यके बड़ी समृद्ध करने छै। भाषा पर स्थिति की छै, लेकिन भाषा के स्थिति जो हमें सरकारी स्तर पर करे बात करबै तो वहाँ हमें कमजोर पड़ि जाइ छै। यह मायने में कमजोर पड़ि जाइ छै कि 15 जिला बिहार में छै, 15 या 16 जिला बिहार में छै अंगिका भाषी, आरो 7 जिला झारखंड में छै। यहाँ मात्र सरकारी स्तर पर बिहार अंगिका अकादमी के गठन होलो छै, जबकि झारखंड में भी एक काम होलो छै कि अंगिका द्वितीय राजभाषा के दर्जा मिललो छै। ई दू काम दोनों राज्य में अलग अलग होलो छै। लेकिन अब सवाल स्थिति छै कि स्थिति की छै अंगिका नहीं यहीं को कोई काम रहो छै। एक प्रतियोगी परीक्षा जब होले बिहार में 17 में, तो यहाँ अंगिका को छोड़ी कर 4 भाषा के एडॉप्ट करी लेलकै और ओकर परीक्षा होले प्रतियोगी परीक्षा। और झारखंड में ई होले कि अंगिका वहां शामिल छलै 16 तक, 16 के बाद वहां अंगिका हटा देलो गेलै। ओकरा बाद अभी भी जे भाषा विवाद चलि रहल छै वहां पर अभी 5 कमेटी रो एक संग मेंबर बनवले 5 मंत्रिमंडल रो मैं भाषाई विवाद में अंगिका लेकर पुरजोर बहस कर रहे। ई बहस ई स्तर पर अभी के रुकले कि अंगिका कहीं नहीं झारखंड में लागू होते। सरकार रो कहना छलै, झारखंड सरकार रो कि ई झारखंड के भाषा नहीं छलै। तो हमें प्रस्ताव देने सरकार के कहले कि मुख्यमंत्री जी सिर्फ हमरा तो एक बात बताए रहे, जखनी संथाल परगना के गठन नहीं होलो रहे तखनी ई क्षेत्र की कहलाय छै कि ई अंग क्षेत्र के जंगल तरीके भाग नहीं कहलाय छलै या ओकरा बाद दामिन ई को नहीं कहलाय छलै। तो फिर आइ केना जब बिहार से झारखंड अलग हो गए फिर भाषा केना अलग हो जेतै? स्थिति की छै आ है आधार पर अखनी जे 7 सदस्य कमेटी फिर दोहराए के बनलो छलै ओकरा में ई विवाद के नहीं सुलझाबऽ पड़ल, जकरा कारण जे कि मुख्यमंत्री को ही आपको विवेक पर निर्भर करते कि अंगिका लगता या नहीं लगता। ई स्थिति छै। आब छै कि एकर जरूरत ई बात रह छै कि जब तक कि रोजी रोजगार से भाषा के नहीं जोड़ते, प्रतियोगी परीक्षा में शामिल नहीं होते, तो एकरो पीछू छात्र के की लाभ होते? इतना इतना लोग भागलपुर विश्वविद्यालय से पढ़ी के पीएचडी करी के एमए करी के पास करी के बैठो थे, आखिर की एकरो मकसद होते? जरूरत ई बात के छै। जब बिहार 15 जिला के लोग बोली रहलो छै, यहाँ पर जब हमारा प्रतियोगी परीक्षा में शामिल नहीं करवाए पारी रहलो छै, सी टेट हो रहलो छै, एस टेट हो रहलो छै, ओकरा में नहीं आबि रहलो छै अंगिका। तो एकरो मतलब छै कि हमरा लिए कहीं ना कहीं कमजोर छै। एकरा लेल एक बृहद समिति के गठन करी के मुख्यमंत्री जी सम्राट चौधरी से मिलना चाहिए आरो एकरा लिए एक ज्ञापन देना चाहिए कि अंगिका जे छै वो बिहार के मुख्य भाषा छै, ये लो एकरा शामिल करलो जाए, सब प्रतियोगी परीक्षा में मानलो जाए। अब निदान तो एकरो यह हुआ पारा जब तक कि हमरा खाली मंच पर बोली कर रही जाए छे आरो जहाँ काम होना चाहिए वहां तक नहीं पहुंचे पाए। मतलब पहुंचे नहीं पे एक के माध्यम से कि राजभाषा विभाग जाना है, कार्मिक विभाग जाना है, मुख्यमंत्री के पास जाना है। जब तक कि इन तीनों कार्यालय में दौड़ धूप फिजिकल रूप से लोग नहीं लेते, खाली बोलना से नहीं होता, अपना शरीर उपस्थित तरीका उनका पास ज्ञापन जब लगते तब है कि और निदान हुआ था। यह हम लोग विषय प्रवेश चले और साथ में अपना वाणी का विराम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय संदीप प्रभात सर। और ये बात